यदि आप हमारे चैनल के सभी गाने को पसंद करते हैं तो डीडी प्रोडक्शन हाउस के यूट्यूब चैनल को लाल बटन दबा के सब्सक्राइब करें और घंटी के निशान को जरूर दबाएं। Presented by डीडी प्रोडक्शन हाउस सकरी डीजे सुमित सतीश सुमित सतीश तोहरे दुआरे माई हो रोवे ली बझनिया हो रोवे ली बझनिया हो देई दोना गोदी में लाला नमा हो राम देई दोना गोदी में लाला नमा हो राम घर से भगैले हमर सा सुन न दिया हो गोता निहर जाइया हो गाली देवे हमनी के सजा नमा हो राम गाली देवे हमनी के सजा नमा हो राम ए सुनए माई देई दोना गोदी में लाला नमा हो राम तीन साल होई गईले हम रोगवा नामा हो हम रोगवा नामा हो आज ले न जननी ललना के सुख हो राम मुर्दा भइल बा देहिया डाली दपरा नामा हो डाली दपरा नामा हो हमरो पूरा दिन सपना हो राम तोहरे दुआरी माई हो रोवे ली बझनिया हो रोवे ली बझनिया हो देई दोना गोदी में लाला नमा हो राम देई दोना गोदी में लाला नमा हो राम लइका बिना सुना लागे घरा बांगाना मा हो घरा बांगाना मा हो दुनिया में नइखे माई बाप हो राम नैहर में सखी सहेली फूके हमरा देहिया प फूके हमरा देहिया प दुख देता वानी कवन करा नमा हो राम तोहरे दुआरी माई हो रोवे ली बझनिया हो रोवे ली बझनिया हो देई दोना गोदी में लाला नमा हो राम देई दोना गोदी में लाला नमा हो राम रोशन देहाती गईले गीत रची रचिए के गीत रची रचिए के माने बारा उनकर नइखे जोरन हो राम नीतीश गोविंद उमेश तला खो में एक बाबेला खो में एक बाबे थोरे बाबे सावर थोरे गोरन हो राम तोहरे
बाय डीडी प्रोडक्शन हाउस सकरी 97 084 45 722।